ए पवना लाट्रिन भीतर पशिगला कि पवना एठी बइची सुनुनी कौन हेची कि रे कौन सुबुनी तते डाकी डाकी मो तंती पड़ी गलानी ए रहलो बापा काई एउ सकाल सकाल तो होजु कान्नेर हाटा मारिचु हां मो हाटा मारिची देखुछु मो मनटा फाटी गलानी कौन हेची कि रे बापा कौन बाबा काली तो सांग बा घर को जाइतिलु मटन भात खाई कि आइलु राती रे शांति रे तो सोइलु हां सकाळु तोर कोन हल्ला जे मन दुख करी बइचु बापा तू कहना लो कोनटा हेची रे बाबा कोनटा हेची बापा तू बुझी पारे बोलू तू लोक मु जाउची लुगी कोपाड़ी बापा कोन भाई बापा रे लुगी डाकुचु पछुरु बापा एडी गा तू बॉयलेडी ससुरा फोटा कोन कहूची कहलु बापा राधुआ जेना पुओ बाहला से मो सांग ब्रह्मानंद बाहला से मो सांग काली जार मटन भात खाई जाउथिली सीए होची मोर सबुटु बेस्ट फ्रेंड सीए बाहाई होला तू सोचा सेल तू गुरु सीचु कि नै बाबा मु बुझी पारुनु मो मनटा काटू छ पार हे जाइछलो बापा बुझी पारुनु तू सोना टिके संभाली जा केमिति समाइबे तो बुझी पारुनो गामुछा पिंदी की 4 दिन हेलाणी मु खाली सकाळे उठी की बसुची अरे सोना सत्य तो सेई गामुछाटा पिंदिचु ओ सोना टिके संभाली जा मु बुझिबी रे तो कथा बुझिबी बापा मु संभाली पारुनी एई मासे तो संभाली देले पुओ मु तोर आरो मासे रे बागर करी देबी रे पुओ काहे देना मो धन्य पापा तू बुझुनु बापा मो सांग आ गोटे भी ना दिसो मु केवल रही गली सब बाई की कार 4टा छुआ कार 3टा छुआ ए नगदा काली केते खुशी कर दो से मु आ देखि की सही वन मु बाबा बाबा एटा सोला बुझिबा अवस्था रे नै केमिति ससुर पुओ टिके रह रे रह ना मु आ रही पारेबनी रह टिके मो संग प्रेम को फोन कर दे रह तोर बागर करी देबा बेरे करो इना करो अरे करी देबा रे रह टिके ससुर पुओटा थय धरुन ता एइना करो एते छानी आले हबो ए बापा तू छानिया आजु टोका बेले मु कोन जान नै मो मारा मते कहैछि टिके संभाली जा ना मु संभालिबेनी बापा तू एइना कर मो आखि सामने रे कर नले मोर विश्वास होबे तो पर तुम मोर विश्वास नै एइना करो अरे सोना टिके रह ना तू एइना करो तू रह टिके सोना मु मोबाइल डाउनटार हार करे सोना खाली छानिया होची ना करो कर आपा अरे ससुर पुओटा रह टिके थय ध मु करूची ससुर पुओ रह रे बापा कर जल्दी ससुर पुओ संभाली होउनी कर आपा कर हे करूची रह टिके पेरे में अरे सोना कोठी अच्छु शीघ्र आरे मो पुओ याडे बाड़ फाड़ भांगी मो अवस्था ढिला करी देलानी तू टिके शीघ्र आसी सतरा बा आसीओ तो अरे सोना टिके धैर्य ध आसीबो विश्वास नहीं आसो कि नहीं आसो तो हनिया आठुटा हला ए बसुरा हनिया दी जणाक बापा पे एठी बसिछ अरे ससुर पुओ स तेते केते बुल फोन कलिनी सोला मो अवस्था बाहर बजाई देलानी देखिलु ए सोलाटा कोमती कंपुची बाप बोली सोला एते बुल जा टेंशन देलानी तू ता कथा टिके बुझिलु आगे मो ना कोन कहलु अरे सोल तू नाटा बोलता तू नाटा आला प्रेम मु जाई चालू तो पुओ को नेकी तू मो हांग रासे तो पुओ तो एपर्यंत दांत बसिनी से बाहा बोली कोन कहउची अरे सोला को डोइलु गादो बाबा एक फोटो को इज्जत वाला पळे रे बाबा ओ सुबह कोदी बाहा बो खोलो आजी बाहा बापा कौन पे चिल्लाउची कहलु कौन हला कहलु ब्राह्मण डा के दिन केटा हेलानी अरे ब्राह्मण कुआडे जाईची से ब्राह्मण को फोन करतिली पा आसीओ बोली ओ बापा चलो बसेली ए हमन आइलानी बा ए बापा ता बापा कोन आसी नहीं तम बापा कुआडे गले की तू जाई काम को चले देते तमे पारिबो ए बापा से पारिबो हक ना के देखुना चिच्चा तो मारी के चलो कौन पाई कहलो बापा आस्ता दे बापा गोटे कामटे पड़ी गला ओ बापा तमे एते कथा काई पचरछो
କେଡ଼େ ଅଖାଡୁଆ ଲୋକ ମ ଚାଲ କେତେ ଲେଟ୍ ହେଲାଣି ଜାଣିପାରୁଛୁ? ହଉ ଆରେ ଝିଅ ପଳେଇବ ନା ପୁଣି ମିଳିବନି ମତେ ଚାଲ ଚାଲ ଚାଲ। ନନା ଟିକେ ଧୀରେ ଚାଲ। ଏ ବାପା କୁଆଡେ ଗଲୁ? ପଳେଇଲେ ବାପା ଏ ଭାଗି ଧର। ଆରେ ଶଳା ଏତେ ଛାନିଆ ହଉଛି ଶଳା ବାହା ହବ ବୋଲି କି ତୋର ବାପା କଣ କରିବି କହୁନା ମିଳିଛି ମାନେ ଆଉ ଛାଡ଼ିବି ଜଲ୍ଦି ଆରେ ମୁହଁରେ ଏ ବାପା ଜଲ୍ଦି ଆ ଯାଉଛି ଯାଉଛି ନା ଆଗରେ ପଳେଇଲେ ଜଲ୍ଦି ଆସ ଆସେ ବାପା ଆରେ ଚାଲେ ଚାଲେ ଯାଉଛି ଯା। ନା ଜଲ୍ଦି ଜଲ୍ଦି ହଁ ଚାଲ ଚାଲ ଝିଅ ପଳେଇବ ନହେଲେ ହଁ ଆସ ପାଣି ଗୁଚି ଆସିଲେ ମୋର ବାହାଘର ଏ ନନା ହେଲେ ନନା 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 ତ ସବୁଠି କର୍ତ୍ତା କର୍ତ୍ତା ଧରିବ ଯାତ ବାପା ଲେ ବାହାଘର ହେଇଯାଉଛି ओम पवित्र हो गला सब हो गला पवित्र बर कोड गला बर देखो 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 बर देखो अरे झियो आसीगलानी नन्ना तो आसीगलेनी हां अरे मो पुओटा कुआडे गला ए सळा सकाळू बारो हांगुतिला बाबो बाबो कुआडे गला बाबो बाबो कहउतला बाबो ना बाडा हेई छिरा के आसिले आसे धो जाउची काय खानी आउतु अरे सकाळू तो हमती बारो हांगुतिला बापा बापा ए रोक्षा बाबो बोली बोलती जाए बापा खुशी बना हे दिले बसु ना पाइठी बाबा प्रेम मौसा कोला गला अरे छाड़े से प्रेम कथा ए सोया कुछ ए तो कोन कोनी आसी ए पर्यंत तू चलैलु ए नना मंत्र पढो ए काई को एठी एमिति हला हम घर को पड़मी एठी पुआ बाहु ना बापा आखी ना कर दे हमरा आइची देखि पाउना किए बाउची हो बसा मंत्र पढो जल्दी करो सदी के सिमंगल नारायणी करी नारायणी नमस्तुते मला काय असं ना मु बाहु ताकु को पकु सर्ववादी सुजुदे ना आउच যথা রাবণস্য মন্দোদরী যথা রাবণস্য সীতা যথা যথা শিবস্য পার্বতী যথা যথা কৃষ্ণস্য রুক্মিণী যথা ডেঙ্গিস্য গেড স্বাহা যথা নান্দিস্য নন্ডা স্বাহা क्यों झियोर बाप काई हाथ उठी पड़ियो डकाओ झियोर बाप ও ঝিও আপা হাজির ପଡ଼ିଗଲା କି क्यों आपण कुआडे ए पर्यंत जाइतिले ଝିଅର ବାହାଘର ଖୁସିରେ ଟିକେ ମାଲ ପିଇକି ଗଡୁଥିଲି ଘରେ ଆସନ୍ତୁ ଆସନ୍ତୁ ବସନ୍ତୁ ହାତ ଅଣ୍ଟି ପକାଇ ଯିବା ହାତ ଦିଅ डार्लिंग हाथ तो देना ওম হাত অণ্ঠায় স্বাহা ওম হাত অণ্ঠায় স্বাহা শাড়ি কি আসি হাত অণ্টি পিটাও আরে ও বেটা নাই ও বেটা আরে নাই ও বেটা ও বেটা আরে ও বেটা এমবিটা নাই ও বেটা মু বানা মু ফিটে মু বানা अरे हो मा जियो जोने ले फिटा মু ফিটে কইছি বে আরে মু বানা তো না মু বানা নাই মু সানো মানে মু ফিটে মানে ফিটে নাই আরে তাহলে আমি না ফিটে তো কে ফিটে বাবা কে ফিটে কে ফিটে ओहो सेती की साहब घरे कोई নিয়ে সিন্দুর বিন্দে দিও कि तोर हरिणी ओठ तोर मानिनी मन तोर ହଉ ଏବେ ବାହାଘର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହେଇଗଲା ଏବେ ବରଣମାଳ ଗଳ ବାଟ ବାଟ ଘରକୁ ना दियो ये ଧର डार्लिंग ठिया ही पड़ो आ बसନ୍ତୁନି ଗାଣ୍ଡି ପିନ୍ଧିଲାଣି ଆମର ବସି ବସିକା ତ ମୋ କଥା ଶୁଣି
ବାହାଘର ତ ସରିଲା ଏଥର ଆମେ ତମ ଝିଅକୁ ନେଇ ତମକୁ ଛାଡ଼ି ଯାଉଛୁ ଆଉ ଟିକେ ମିଳନ ହେଇଯାଉ ତମକୁ ରଜନୀ ଗନ୍ଧାର ବାସ ସରି ଯାଉଛି କିଛି କୁହ ନା ନା ଆରେ କିଛି କୁହ ନା ନା ଆରେ କିଛି କୁହ ଲାଜ ମାଡୁଛି ଆଜି ମୁଁ ଜାଣିଲି ଏଇ ପବନ ଛତରା କୁତୁ କୁତୁ କରେ ଆସି ମୋର ଦେହ ସାରା ଦେହରେ କଣ କଣ ଖାଲି ରେଚି ହେଇଯାଉଛି ଓହୋ ଧନ ଆଜି କଣ ଆଣିଛ ବାଳଟା ଆଣିଛି ଆଲୋ ଏଇଟା କଣ କ୍ଷୀର ମହୁଲି ସେଟା ମହୁଲି ଟିକେ ପିଇଦେବି ଆଁ ନା ନା ତୋର ମୋର ପିଇବା ମୋ ବାପା ପିଇକି ଗଡୁଥିଲା ତ ବୁଝିଲୁ ସେଇଥିରେ ଟିକେ ନାଗ ରଖିଥିଲି ମୁଁ କହିଲି ଚତୁର୍ଥୀ ରାତିରେ କାମ ଦବ ତୁ ଢକା ପିଇବୁ ମୁଁ ଢକା ପିଇବି ବାପାଲୋ ମା ଆରେ କଣ ଲୁଣିଆ ଲାଗୁଛି ମୋ ବା ଏତିକି ଛାଡ଼ିଥିଲା ମୁଁ ଭାବିଲି ଘଇତା ଦେଖିଲେ ଶୋଧିବ ତେଣୁ ମୁତି ଦେଇଥିଲି ଖରାପ ଭାବିଲୁ କି ଓ ଧନ ମୁଁ ମଜା କରିଥିଲି ସେଟା ଓଆରଏସ୍ ମିଶେଇଥିଲି ମୋ ମୁତ ନୁହଁ ହଁ କି ହଁ କ୍ଷୀର ନ ଦେଇକି ଓଆରଏସ୍ କାଇଁ ଦଉଥିଲ ନା ନା କ୍ଷୀର ଦେଇଥିଲେ ହେଇଥାନ୍ତା ଭାବିଲୁ ଓଆରଏସ୍ ଟିକେ ଦେଲେ ଏନର୍ଜି ଆସିବ ତାପରେ ଆମର ବି 9ଟା ବେଳିଆ ଚତୁର୍ଥୀ ନା ଖଟ ଭାଙ୍ଗିବା କେମିତି ମୋ ବାପ କହୁଥିଲା କହିଲା ଝିଅ ଯାହା ଘରକୁ ଯିବୁ ତା ଖଟ ଆଗେ ଭାଙ୍ଗିବୁ କି ବୁଦ୍ଧି ମୁଁ ତ ଠିଆ ଚଢିଥାଏ ଆଉ ମୋର ବି ଚଢା ଚଢିର ଅଭ୍ୟାସ ଅଛି ଅଛି ଆମର ଅଛି ତମେ ଢୋକେ ପିଅ ରେଡି ତ रेडी माने पूरा 2020 आज खेलेगा आईपीएल विन होगा ରହିଥା ତନ ମୋ ବାପା ଅମୁଆଇଗନି ମୋ ବାପା ବି କହିଥିଲା କଣ କହିଥିଲା ମୋର ଚଢିବା ଅଭ୍ୟାସ ବହୁତ ଅଛି ଆରେ ତୁ କଣ ଚଢେ